ब्वनाच्वनागु रूपा उपन्यासया थौं 15गूगु ज्या खः, न्यनादिसँ। 15गूगु ज्या। नन्द स्थविर खःसांनिसें रूपा कुमारीया मनय् प्रव्रजित जुइगु आशा छसिंनिसें क्वातुया वःगु जुल। गुगु वसपोलके खनेदुगु उपशान्त गुणया प्रति प्रसन्न जूगु प्रतिफल खः। रूपां थुगु बिचाः थः सहोदर इन्द्राणी कुमारीयात सूचित यात। इन्द्राणीपाखें थ्व खँ स्यूम्ह उपसेन कुमारं थः सहोदर पूर्ण कुमारयात कंगु जुल। पूर्ण कुमार धइम्ह थः जहान अकालं मरण जूगुलिं याकः जीवन हनाच्वंम्ह, तर रूपा कुमारीलिसे ब्याहा यायेगु मनसाय छुं दिं न्ह्यःनिसें मनय् लुया वयाच्वंगु खः। उपसेन कुमारं पूर्ण कुमारया उगु बिचाः स्यूगुलिं रूपा प्रव्रजित जुइत पने फइगु कथं लँपु म्वाः धकाः वयात धाःगु जुयाच्वन। न्ह्याथें याना जूसां थ्व ज्या याये फुम्ह ला इन्द्राणी कुमारी जक दु धइगु खँ पूर्णं स्यू। तर अथे पलाः छुइत इन्द्राणी तसकं हे विरोधी जुल। रूपायात प्रव्रजित जुइगुलिं पनीगु स्वयाः थः हे प्रव्रजित जुइगु मनसाय जुयाच्वन धकाः कंम्ह इन्द्राणी कुमारीं बरु पूर्ण कुमारयात रूपालिसे खँ ल्हाकेत मिलय् याना बी फु धकाः वयात थुइकाबिल। उकिं इन्द्राणीलिसे छन्हु पूर्ण कुमार रूपा कुमारीयात नापलायेत वःम्ह वया बिचाः सीकेत खः। दाइ थौं झाःगु मंयात छगू योजना तयेत खँ चाचाःहिकाः ल्हानाच्वनीगु स्वयाः तप्यंक ल्हायेगु ज्यू धकाः जिं हे दाइयात धयागु। जिं मस्यू मंयानं छु बिचाः याइ धकाः, तर छुं बिचाः तप्यंक प्वंकल धाःसा न्ह्याम्हय्सित नं अःपुइ। आः दाइनं हे उगु कारण कनादी। रूपां पूर्ण कुमारपाखे जिज्ञासापूर्ण मिखां स्वल। म्हाः, मंयानं खँ कँ, अले लिपा जिं खँ ल्हाये नि। इन्द्राणी कुमारीं लज्या पहलं उखें थुखें मिखा बुयाः ल्हाः बुबुस्यात। खँ प्वंके मफयाः फसार जुयाच्वंम्ह थः सहोदरी खंम्ह रूपां खँ ल्हात। छु खँ ल्हाये, अपाय्सकं कने थाकुगु खँ तप्यंक धा। मखु मंया, दाइनं धाल कि दाइनं आः जीवन हनाच्वंगु याकःचा, मंया जीवन हनाच्वंगु नं याकःचा। उकिं दाइया छगू बिचाः दु कि मंया नाप मिलय् जुयाः वैवाहिक जीवन हनेमाल हं। व हे का खँ। रूपा कुमारी पलख निशब्द जुयाः अथें च्वनाच्वन। छुं पति मुस्काः ख्वाः जुइकाः वं खँ ल्हायेत्यंगु अनं लिपा तिनि। थःगु बिचाः बारे न्यना स्वयेगु धइगु तता छुं द्वंगु ला मखु। जिं नन्द कुमारयात क्वातुक मतिना यानाच्वनागु धइगु खँ सत्य नं खः। जिं स्वयेबलय् उगु मतिना उलि तक क्वातुक जिपिं निम्हय्सिके दुगु गुगु न्हापाया जन्मंनिसें स्वाना वःगु मतिना खः। न्ह्याथे जूसां व आः मिलय् जुइ मफुत। आः वसपोल क्लेश मदय्काः बिज्याःम्ह अर्हत खः। ततां सिया स्यू जुइ, उबलय् वसपोलपाखें उपदेश न्यंगुलिं उगु कारण उगु अवस्था खः। छन्हु न्ह्यः ततायात जिं धयागु लुमं हे जुइ, जिगु मतिना जिं पुजा याये धुन। जिं हानं मेम्हय्सित पुजा यायेत मतिना मदु धकाः। इन्द्राणी कुमारी थन थाय् उगु खँ स्वीकार यासें छ्यं क्वात। उकिं जिगु बिचाः मदु तता हानं ब्याहा यायेगु। उलि जक मखु, जिं बिचाः यानाच्वनागु ला तःन्हु मब्यूवं भिक्षुणी आरामय् वनाः माथं प्रव्रजित जुइगु। जिं दाइत नं धाये धयाः लय्ताः कि दाइ थें छुं पंगलः मदुपिं स्वतन्त्र दुपिन्सं आः यायेमाःगु छगू हे जक ज्या दु, व खः प्रव्रजित जुइगु। वसपोल शाक्यमुनि पिनेम्ह मखु, झी हे शाक्य वंशमि खः। वसपोलया शासन तब्य यायेमाः झीसं हे। उकिं जिं दाइत धाये मं दु कि हानं ब्याहा यानाच्वनीगु मखु, झी प्रव्रजित जुइनु, अथे मखु ला तता? इन्द्राणी कुमारी मन्ह्यूसे च्वने मफुत, अले व हर्र न्हिल। न्हिले धुनेवं वं खँ ल्हात। जि ला मखु ला ब्याहाया खँ ल्हाः वया, उकिं जुल प्रव्रजित जूवनीगु मखु ला? पूर्ण कुमारया मनय् रूपाया बारे मेगु हे धारणा लुइकल। वं धाःगु वचन धायेगु कर्तव्य ला थःगु खः, तर थःत अपवाद यात रूपा गुम्ह स्त्री जात धइगु व स्वयाः च्वंच्वं वयात छुं पति लज्या चायावल। उगु लज्यां यानाः रूपाप्रति गौरव थाहां वल। कल्पनाया सागरय् दुबिनाच्वंम्ह पूर्ण कुमारं खँ छुनाहल। रूपा मंया, जिं धात्थें धाये कि जिं थुगु योजना हयागु मेता कारणं मखु। मंया प्रव्रजित जूवनीगु बिचाः यानाच्वन धइगु खँ जिं न्यना। उकिं जिं बिचाः याना कि मंयानं थथे बिचाः याःगु याकःचा जीवन हनाच्वने थाकूगुलिं जुइ धकाः। जिं मस्यू मंयाया मनय् थज्याःगु मानय् याये बहःगु बुद्धि दु धकाः। मंया, क्षमा यानादिसँ, जिं तयागु प्रस्ताव जिके दुगु पिनेया आशाया कारणं यानाः प्वंकूगु प्रस्ताव धकाः मंयानं क्षणिक तकं बिचाः याये मते। उ खँय् मंयाप्रति जिके दनावःगु अनुकम्पाया कारणं प्वंकूगु प्रस्ताव जक खः। आः सन्ध्या ई नं जुल, जि वनाछ्वये, जि कन्हय् वये, मंया नाप हानं मेगु छुं पति भिं खँ ल्हायेमानि। रूपां पूर्ण कुमार ल्वःममंकुसे कन्हय् वा धकाः धयाछ्वत। पूर्ण कुमार पिहां वन। कन्हय् खुन्हु पूर्ण कुमार थः सहोदर उपसेन कुमार व इन्द्राणी कुमारी नापं थ्यंकः वल। पूर्ण कुमार शाक्यमुनिया उपदेश न्यं मवंम्ह खः। उगु दिनय् वं हंगु जीवन उपदेश न्यं वनेत थ्यंक सन्तुष्ट जीवन मखु। थ्व खँ इन्द्राणी कुमारीं न्ह्यः हे रूपायात कनातये धुंकूगु जुयाच्वन। व खँ सीके धयाः वयात यक्व प्रयोजन जुल। पूर्ण कुमारं रूपापाखें न्यने दुगु गुकी वया भिक्षुणी जूवनीगु मनसाय जूगु खँ। छाय् मंया, भिक्षुणी जूवने मास्ति वःगु कारण छु? जितः मयया वया? छु मयया वःगु ले? गृहस्थी जीवन। विवाह गोलमाल जूगु जूगुलिं का मखु ला मंया गृहस्थी जीवन मयया वःगु? मयया वःगु सुरु जूगु उकिं लिपा तिनि उपदेश न्यना। मय्‌नं न्यंगु उपदेशं मय्‌या वय्‌कःयात तकं मनय् दुने थ्यंक दुहां वंगु उगु उपदेश छु उपदेश ले? जीवन धइगु असत्य हेकथं धकाः। जीवनय् दुगु असत्य छु? थ्व खनेदुगु शरीरं चाःगु दक्वं मखु, थुपिं मदु, झीगु मनं कल्पना यानाः दय्‌कातःगु उज्याःगु खनेदुगु खः। पूर्ण कुमार थारनल। वं थुज्याःगु खँ न्यंगु न्हापांगु पटक हे व हे तिनि खः। छाय् मय्, थुपिं दक्वं मदु धइगु? जिं दाइयात बाखं छपु कने ला? दाइनं बांलाक न्यनेगु खः ला? खः, कँ। न्ह्याक्व ई तक न्यनाच्वने माःसा जिं न्यनाच्वने। रूपां यशोधरा देवीपाखें सीका काःगु संसारया म्हगसया बारे ताःहाकःगु उपदेश कन। बिज्याय् बिज्याय् पूर्ण कुमारं न्यंगु न्ह्यसःयात रूपां लिसः ब्यूगु तसकं बुद्धिमत्तापूर्वक खः। वय्‌कःया अवबोध थपाय्‌सकं तब्य जुयाच्वन धुंकूगु धइगु खँ इन्द्राणी कुमारी व उपसेन कुमारीपिन्सं थौं तक मस्यूनि। छुं घौ तक थुकिया निंतिं ई बितय् याःम्ह पूर्ण कुमार पिहां वंगु हे रूपा प्रव्रजित जुइत वनीगु इलय् वयात नं सूचना ब्यु धकाः फ्वनातिनि। रूपा कुमारी प्रव्रजित जुइत थःलिसे वने न्ह्याःपिं स्त्रीपिं मालेत स्वः जुल। व कपिलवस्तुइ च्वंपिं शाक्य कुलय् चाःहिउ वंगु थः सहोदरी इन्द्रायणी कुमारी लिसे खः। अन्तिमय् थः सहित 25म्ह वं माले फुगु जुयाच्वन। रूपायाके दुगु दक्व धन उपसेन कुमारयात व इन्द्राणी कुमारीयात नियमानुकूलं लःल्हात। वनेत्यनागु खँ वं पूर्ण कुमारयात नं सूचना बिल। रूपा कुमारीके दुगु धन उपसेन कुमारयात व इन्द्राणी कुमारीयात नीत्यानुकूलं लःल्हात। यात्रा यायेत पाय्‌छि जुल धकाः वं पूर्ण कुमारयात सूचित यात। कोसल देशया उत्तर व दक्षिणय् ख्वातुसे च्वंगु वन ज्वनाः वनीपिन्त तसकं उपद्रव जुइगु जुयाच्वन। शत्रु दुपिं खुँतय् कारणं यानाः तच्वःगु सुरक्षा मदय्‌कं उगु लँपुं वने फइ मखु। मार्गोपकरण ज्वनाः वनेगु नं तःधंगु हे प्रश्न खः। थ्व दक्वं पूर्ण कुमारं मिलय् यानाबीगु जिम्मा काःगु जुयाच्वन। दिं सतिना वल। 100म्ह आरक्षण बल सेना व मार्गोपकरण ज्वनाः वनेत द्वहंत चिनातःगु छुं गाधात यात्राया निंतिं मिलय् यात। उपासिका पुचः छ्यनय् च्वंगु सँ खानाः म्हासुगु वस्त्रं पुनाः यात्रा याये छन्ह्यः व सुथ न्हापा नं दरबारय् थ्यंकः वल। प्रव्रजित जुइत वनेत्यंम्ह पुलांम्ह जनपद कल्याण स्वयेया निंतिं उदेनया दरबारय् मुंवंपिं शाक्य व अन्य महाजनपिनिपाखें उगु प्रदेशय् थाय् छकू नं मल्यूगु जुयाच्वन। दशशिला उपासिकाया रूपय् म्हासुगु वस्त्रं पुनातःम्ह रूपा कुमारी उगु इलय् तकं ल्यासेया रूप सुन्दर छुं पाः मजूनिगु खंपिं महाजनपिन्सं वया प्रव्रज्या स्वच्छ मनं जुइगु शुद्धगु अभिनिष्क्रमण कथं थुइकल। बाटलय् च्वनाच्वंपिन्के निसें कयाः सकलसिके बिदा काःम्ह रूपा कुमारी वइ जन्म जूगु छेँय् बितय् याःगु थ्व अन्तिम यात्रा तसकं निश्चल मनं थें तुं धार्मिक मनं बितय् यायेत क्रम मिलय् यानातःगु जुयाच्वन। बहनिसिया न्हापांगु याम अवसान मजूतले धार्मिक खँ ल्हाना जूम्ह उपासिका पुचः मध्ये यामय् द्यनाः अले पश्चिम यामय् ध्यान यानाः नं बितय् याःगु खनेदुगु जुयाच्वन। पूर्ण कुमार सहित आरक्षण पुचलय् सुसज्जित यानाः कन्हय् खुन्हु अरुणोदय इलय् उदेनया दरबारं पिहां वन। इमिसं यात्रा याःगु लँपुइ जःखः कपिलवस्तुया स्त्री पुरुषपिनिपाखें त्वपुगु थें खनेदुगु जुयाच्वन। उपासिकापिनि झ्वलय् न्ह्यःने वःम्ह रूपा उपासिका खः। वया यात्रा छम्ह शुद्धम्ह भिक्षुणीया शान्त जुयाः मन आकर्षित जू। लँ जःखः च्वंपिं ख्वबि हाय्‌काच्वन, अथें तुं साधुकार नं बिल। शहरया मू ध्वाखाय् लिक्क पुचः थ्यनेवं अन च्वनाच्वंपिं दुरुथल ल्हातं ज्वनाः ब्राह्मणपिनिगु झ्वलय् बुराम्ह चक्रदत्त ब्राह्मण प्रमुख दुगु ब्राह्मणपिनिगु पुचः खः। चक्रदत्त खनेवं रूपा कुमारीं वयात नमस्कार यात। थुगु इलय् छन्त नापलायेत जि यक्व आशा यानाच्वनागु खः। जि आः बुरा जुल, दुःखी मन यानाः ई फुकाच्वनागु नं हानं गुलि ई तक म्वानाच्वने माली तिनि जिं मस्यू। जिपिं आः च्वय् छपलाः क्वय् छपलाः यानाच्वनापिं बुरात खः। छंगु इच्छा सार्थक जुइमा धकाः जिं प्रार्थना यानाच्वना धकाः धाधां चक्रदत्त दुरुलः वया न्ह्यःने प्वंकल। ब्राह्मणजु, छःपिं खनाः जितः बिचाः वल कि जिमि बाः हे जिगु न्ह्यःने च्वनाच्वं थें जुल। छःपिं खनेवं जि ताःहाकःगु अतीत खँ लुमंसे वल। छःपिनिगु भविष्यवाणी पाय्‌छि जूगुलिं जि तसकं लय्‌तायाच्वना। उलि जक मखु, ब्राह्मणजु, छःपिं तसकं हे दक्ष अनागत वक्ता नं खः। कुमारी, जि छन्त जिमि म्ह्याय् थें यः। जितः छम्ह हे जक आधार दु, व खः छं बौ। उबलय् आरक्षा यन्त्र जपिनाः शान्ति कर्म यानागु उगु इलय् छं बौया मनूतय्‌त खः। तर जि जक मखु, थुपिं भारवि कौण्डन्य निम्हय्‌सिनं नं स्यू, छंगु जातलय् दुगु दशा मखु धकाः। ब्राह्मणजु, व दशा अभाग्य मखु ला? अभाग्य मखु, भाग्य खः। उगु विधवा योगया कारणं मखुसा आः थ्व छ वनेत्यंगु यात्राय् छन्त गुबलें नं वने दइ मखु। व थें तुं छं लिपा लाभ याइगु उच्च गुण छन्त थुगु जुनिइ गुगु हालतय् नं प्राप्त यायेगु मौका दइ मखु। व ला खः ब्राह्मणजु। जिं थौं धयागु खँ लुमंका ति कुमारी, छंगु इच्छा याकनं हे बांलाक सार्थक जुइ। छ न्हापा पुण्य याना वःम्ह खः, छंगु पुण्य तःचाः जुया वःगुलिं हे छ थथे जुइ दुगु खः। ब्राह्मणजु, यक्वसिनं धाइ कि जि छम्ह विधवा जूगु न्हापा याना वइगु पाप कर्मया विपाक वःगु खः धकाः। जिं नं बिचाः याना व अथे हे जुइ धकाः। आः छःपिन्सं धया बिज्यात कि व पाप मखु धकाः, पुण्य धकाः। व खँ जिं आश्चर्य जुल। कुमारी, जिं छन्त छंगु बारे अप्वः विस्तारं आः कने मखुनि, उकी ई मजूनि। अजूसां जिं बचा हाकलं कने, थुकिया कारण थ्व हे का। गुलिस्यां पुण्य अप्वः जुइवं पुण्य आपाः मदुपिं वनीगु लँपुइ वने खनी मखु, उकित पनाबी बाधा वइ। अथे पनीबलय् गुलिसिनं बिचाः याइ, उगु बाधा सिद्ध जूगु अभाग्यं धकाः। उगु अभाग्य मखु, उगु बाधा मवःगु जूसा जुइगु छु ले, अप्वः पुण्यया विपाक बीत मछिनाः छलय् जुया वनीगु जुइ। आः स्वसा कुमारी बारे हे, उबलय् छं ब्याहा जूगु जूसा नन्दकुमारलिसे राजकार्य चले यायां विवाह जीवन बिते याइगु जुइ, थुलि हे मखु ला? आः वसपोलया बारे बिचाः याना स्व, छं स्यू जुइ, वसपोल आः क्लेश नाश याना बिज्याःम्ह अर्हत व्यक्ति खः। उगु वसपोलया पुण्य फल ब्यूगु खः। अनं लिउ बाकि दनिगु छंगु पुण्य फल बीगु जक खः। छन्त दइगु नं उलि हे जक खः। जिं बांलाक हे स्यू, छं क्लेश नाश यानाः निर्वाण अवबोध याना काइ धइगु। आः छं थुलि हे जुइ, जिं धइगु खँ सत्य खः धकाः। ब्राह्मणजु, आः जिं बांलाक थुल। जिगु मनय् दुगु तःधंगु शंका छःपिन्सं थ्व अन्तिम क्षणय् मदय्का ब्यूगु व सत्य खँ थुइका कायेत ग्वाहालि याना बिज्याःगुलिं जि छःपिं प्रति कृतज्ञ जुयाच्वना। छं जिप्रति कृतज्ञ जुयाच्वनीगु आम वचनं जक मगाः कुमारी। छुं ज्या जि हानं निदँ सुरति दुःख सिस्युं जीवन हनेमानि जुइ। शाक्यमुनिं कना बिज्याःथें मरण गुगु इलय् थ्यंकः वइ धकाः ला मस्यू। अथे जूसां जिं आशा याये, छंगु इच्छा सार्थक मजूतले जि म्वानाच्वने दयेमा धकाः। जिं आः छंके छगू फ्वने, व थें तुं छंगु इच्छा सार्थक जुइवं थुम्ह चक्रदत्त बुद्ध स्वयेत छ वयेमाः। खः, जिगु प्राण वने न्ह्यः छन्त स्वये खनेमाः, थ्व हे का जिं छंके फ्वनागु याचना। ब्राह्मणजु, आः जितः स्वयेत च्वनाच्वनीम्ह बौ छःपिं हे खः। जिं जिगु इच्छा सार्थक जुइवं जि छःपिं स्वयेत वये। जिं थुगु वचन स्थिर यानाः हे आः धयाच्वना। जितः छःपिं स्वये दत धाःसा जि मदुम्ह बौया ख्वाः स्वइति हे ग्यनी। थुगु खँ जिं मधुंकुसे पूवंक धयाः प्रतिज्ञा यानाच्वना। चक्रदत्तं ख्वबि जाःगु मिखा निगलं रूपाकुमारीया ल्हातय् चुप्पा नयाः आशीर्वाद बियाः सुंक च्वन। पुचः न्ह्यब्वां वन। चक्रदत्त ब्राह्मणया खँ न्यनाः थुगु ई तक रूपाकुमारीया मनय् दुगु छगू किसिमया नुगः मछिंगु मदयावन। वं बिचाः यानाच्वन कि थः पुण्य मगाःम्ह मिसाया रूपय् नन्दकुमार प्राप्त याये मफया वंगु व कपिलवस्तुइ अग्रमहिषीया रूपय् ब्वये मखंगु थःगु पुण्य मगाःगुया प्रतिफल खः धकाः वं कल्पना यानाच्वंगु जुयाच्वन। तर चक्रदत्तं कंगु अनुसार वया मगाःगु पुण्य आः अफुयाः रूपय् हिलावंगु जुल। उकिं वयात धैर्य बिल। पुचः छसिकथं शहरं तापाःपाहां वन। लँ जवंखवं गांया स्त्री पुरुषपिन्सं पुचःयात इलय् बिलय् यज्ञ अनुसारं संग्रह यानाच्वन। वन प्रदेशय् लिक्क मथ्यंतले इमित थःपिन्सं हःगु मार्गोपकरण नयेगु, त्वनेगु आदि व्यवस्था यायेत आवश्यकता मजुल। कारण माःगु दक्व व्यवस्था लँय् बिचय् बिचय् हे व्यवस्थित जुयाच्वंगु जुयाच्वन। वनय् दुहां मवंतले इमित छुं कथं नं दुःख मजू। तसकं शान्त रूपं वनाच्वंपिं उपासिका पुचःया कारणं सुयातं नं त्यानु मचाः। वन प्रदेशय् यात्राया निंतिं निंति बीगु खँ न्ह्यः हे इमिसं स्यूगु जुयाच्वन। अन जुइ फुगु तःधंगु उपद्रव जंगली प्राणीपिनि कारणं मखु, लुतय् याना काइपिं सलंसः खुँत उगु वनय् हे बाय् दय्‌का च्वनाच्वंगु जुयाच्वन। थुपिं खुँतय्‌पाखें उपद्रव तापाकेत कोसल जुजुं याःगु दक्व प्रयास व्यर्थ जूगु हे हिमाल पहाड तक वन जंगल तःचलाय् जुयावंगु हे खः। थाय् थासय् सिमा च्वय् चिवा काइपिं तयाः तापाकंनिसें वइपिं पुचःत म्हसीकाः अचानकं न्ह्यःने वयाः मनूतय्‌त स्यानाः सामान लुतय् याना कायेगु इमिगु बानी जुयाच्वन। व्यापारीत थुगु वन लँपुइ यात्रा याइबलय् शस्त्र अस्त्र दुपिं सेनात थें जुयाः खः। अलग अलग च्वनाच्वनीपिं थुपिं खुँत छगू पुचलय् नियमित दु। आवश्यक जुल धाःसा इमिसं थःपिन्सं बाजं थानाः मेगु पुचःयात सःती। पूर्णकुमार थुपिं खुँतय् बारे बुखँ बांलाक स्यूम्ह जूगुलिं पुचःया आरक्षाया निंतिं यायेमाःगु प्रयास दक्व यायेत व ठिक्क जुयाच्वंगु जुल। पुचः अनुक्रमं वनय् दुने दुहां वन। न्हापां यात्रा यानाच्वंपिं उपासिका पुचः खः। अनं लिउ सामान तयाः यंकेगु गाडा व सेवक पुचः यात्रा यानाच्वन। धनुष बाणपिं सहित पूर्णकुमार यात्रा यानाच्वंम्ह ल्यूने भति तापाक च्वन। वं अथे यानाच्वंगु आरक्षण पुचः दु धकाः खुँतय्‌सं सीके मफय्‌केत खः। न्हिनय् वनय् दुहां वंपिं पुचःत न्हिनय्‌सिया नयेगु ज्वरय् यायेत लँय् बिचय् आराम काल। अले यायेमाःगु ज्या क्वचाय्‌वं हानं यात्रा सुरु जूगु स्वल्प ई जाल। अचानकं आक्रमण याः वःपिं खुँतय्‌गु मिखा मुख्य यानाः उपासिका पुचः व गाडापाखे जुल। खुँतय्‌त सम्बोधन यानाः रूपाकुमारीं थःगु यात्राया बिचाः प्रष्ट यासें दुःख मब्यूसे याउँक वनेब्यु धकाः फ्वन। कुमारीया रूप सौन्दर्य खुँतय् नायः वशीकृत जुसें ल्वहंयाम्ह शालीक थें जुल। आः वयात माःगु गाडाय् च्वंगु सामान अथवा मेपिं सुं नं माःगु मखुत, रूपाकुमारीयात बिस्के यंके मास्ति वल। छुं ई लिपा वं रूपाकुमारीयात त्वःताः बाकि दनिपिं सकलें हुँ, मवंसा सामान नं थःम्हं कयाः सकसित स्याना छ्वये धकाः ख्यात। पूर्णकुमारं धनुष बाणपिं लिसे जानाः थुगु अवस्थाय् खुँतय्‌त प्रत्याक्रमण यात। नियमित दुपिं खुँतय्‌त 100म्ह स्वयाः अप्वः दुपिं धनुष बाणपिं घेरय् लगय् याये धुनेवं इमिसं छुं याये फुगु अवस्था मन्त। अले थन्थाय् रूपाकुमारी न्ववात। सहोदरपिं, झीगु यात्रा अहिंसक यात्रा खः। थ्व यात्राय् छम्ह पतिं च्वनीगु हि तक जक याचुलि ओलि बाः वन धाःसां, सितिं वन धाःसां थ्व तःधंगु अपराध खः। उकिं थुमित याउँक ब्वनेब्यु, त्वःता छ्व। आः इमिसं नं झीत दुःख मब्यूसे चिला वनीगु जुइ। केहेँ नं मस्यू थुमिगु ज्या, झीसं आः थुमित वनेत त्वःता बिल कि अनंलि थुपिं झीसं दमन याये मफय्क सलंसः पुचः मुना वइ। जिं थुमिगु बानी बांलाक हे स्यू। कि त मखुसा थुपिं सकसित स्याना छ्वयेमाः, मखुसा थुमित चिना तयाः तिनि झीपिं वनेमाः। झीपिं ब्वाँय् वने फुपिं जूसा ला चिना थकूसां छुं मपाः, मखुसा मेपिं वयाः इमित फ्याना बियाः हानं झी ल्यूल्यू ब्वाँय् वइ। स्याना हे मछ्वय्कं हे झी ला थ्व जंगलं वने फइ मखु। थथे धाःम्ह छम्ह धनुषधारी खः। पूर्णकुमारं नं वइगु खँयात स्वीकार यात। आः थन तसकं थाकुगु समस्या उत्पन्न जुल। खुँतय्त स्यायेगु ला गन, छुं कथं तकं दुःख जुइगु ज्या यायेगुलिइ रूपकुमारी तसकं विरोधी जुल। वया धैर्य व कारुणिक स्वभाव खनाः खुँतय् नायः प्रमुख सकलें आश्चर्य चाल। अन्तय् रूपकुमारीं खुँतय् नायःयात सम्बोधन यात। आः छं छु धया? छ सइ, थुपिं पुचःतय्त स्यायेत खुकुरी न्वय्काच्वंगु धइगु छं खँ हे खं। जिमि सहोदरं धाःगु खँय् छुं अर्थ दु धकाः जिं थुल। तर थ्व समस्या जितः याउँक समाधान याये मास्ति वः। उकिं छं करार ल्हानाः बचं बी फु ला? छिमित त्वःता बिल कि हानं जिमित दुःख बी मखु धकाः। खुँतय् नायलं छकः जक मखु, तःकःमछि हे करार ल्हात। रूपकुमारीया थुगु मचापः यचुगु मन खनाः पूर्णकुमारया न्हिले मास्ति वल। रूपा थुपिं खुँतय् बारे व संसारया बारे छुं नं मस्यूम्ह मचापः दुम्ह मिसा मचा खः। वं बिचाः यात कि सत्यक्रिया ल्हातक थथें तुं थुपिं दुष्ट खुँतय्सं सत्यक्रिया त्वाःथली मखु जुइ धकाः। तं सुचुकाः मुस्काःगु ख्वाः यानाः पूर्णकुमारं उपाय बिचाः यानाः थः नं उगु खँय् समर्थन दुथें प्रकाश यासें उपासिका पुचःयात यात्रा सुरु यायेत आह्वान यात। पूर्णकुमारया बिचारय् थुपिं दक्व खुँतय्त अन हे स्याना छ्वयेमाः। वय्कःया खुँतय् प्रति अल्पमात्र तक नं अनुकम्पा मदु। रूपकुमारीं थः सहोदरया दुनुगःया खँ सीके मफुत। उम्ह कुमारीया थः उपासिका पुचः लिसे वनेत फः जक हिल। कवच फिनातःपिं हतियार ल्हातं ज्वनाः अश्वसेना सलंसः थःगु न्ह्यःने वेगं वःगु वं खंगु जुल। छकलं रूपां बिचाः यात कि खुँतय्गु मेगु पुचलं थःपिन्त हमला याः वल धकाः। अश्वसेनाया नायः तेजवन्त धइम्ह फुर्ति दुम्ह धइगु सकसिनं खंगु जुल। इपिं कोसल देशपाखें वःपिं जुयाः पूर्णकुमारया मनय् छुं शंका जुल। अश्वसेना लिक्क वल। थ्व छु? म्हासुगु वस्त्रं पुनाः छिपिं स्त्रीपिं गन वनेत्यानापिं? थथे न्यंम्ह अश्वसेनाया नायः खः। पूर्णकुमार न्ह्यःने वल। वं जूगु घटना संक्षिप्तं नायःयात कन। अन्तय् रूपकुमारीया योजना नं वयात लुमंका ब्यूगु हे मुस्काःगु ख्वालं। खुँतय्पाखें सत्य करार ल्हाकाः इमित त्वःता छ्वयेत रूपकुमारीया योजना न्यंम्ह नायः छ्यं त्वपुइगु तपुलि ल्हातं ज्वनाः रूपाया लिक्क वयाः सम्मान प्रकट यात। कुमारी, छंगु योजना ला बांलाः, तर तसकं ग्यानापु। छंगु क्वाःगु हि खनाः जिं छन्त गौरव यानाच्वना। छ सु नायक जु? जि काश्मीरय् वनेत्यना, अनया महाराज जिमि ससः दाजु, वया नां प्रद्योत। हिमालय पहाडया जुजु व जिमि ससः दाजुया बिचय् न्हापांनिसें ल्वापु जुयाच्वंगु, क्वचाःगु हे मखु। आः जि वनेत्यनागु नं वयात ग्वाहालि यायेत खः। थथे धाःम्ह नायक पूर्णकुमारपाखे फः हिलाः थथे धाल, आः छं पुचःत ब्वना वंसां जिल, जिं थुपिं खुँतय्त स्वये, थनंलि थुमिपाखें छुं दुःख जुइ मखुत धकाः जिं बिचाः यानाच्वना। नायकं खुँतय् ल्हाः ल्यूने लाकाः चिके बिल। सलगःपिं लिसे सलमय् तयातःपिं खुँत यंकूपिं सेनात अनं पिहां वंगु पूर्णकुमारं स्वयाच्वन। छन्हु व छुं ई तक यात्रा यानाः लिपा पुचः वन पुलाः गामय् थ्यन। थ्व दक्षिण कोसल राज्य खः। बाछिति यात्राय् बितय् याःपिं पुचः विशाला महानगरय् महाप्रजापति गौतमीया भिक्षुणी आरामय् थ्यन। उपासिका पुचःयात लसकुस याःम्ह भिक्षुणी गौतमीं पूर्णकुमार सहित पुचःयात आराम काय्केत व्यवस्थापकपिन्त अथे यानाः व्यवस्था याकेबिल। छुं दिं लिपा रूपकुमारी सहित उपासिका पुचःपिन्त प्रव्रजित याकेबिल। पूर्णकुमारं भिक्षुणी रूपायात वन्दना यानाः मिखां ख्वबि स्वःस्वः वय्क वय्कं बिदा काल। सहोदर, आः छ शहरय् लिहां वनी मखु ला? छाय् छं जिके अथे न्यनागु? भिक्षुणी रूपां छुं मधासे वयात स्वया जक च्वन। छं लुमं जुइ, उखुन्हु छं जितः प्रव्रजित जुइत तःगु योजना, आः झी निम्ह प्रव्रजित जुइगु धकाः छं जितः धयागु मखु ला? अथेसा छ भिक्षु जुइत नं वयागु खः ला? खः। आः छ गन वनीगु? जि आः वसपोल शाक्यमुनिथाय् वने। रूपा भिक्षुणीं नं वयात शुभकामना बिल। पूर्णकुमार वसपोल शाक्यमुनिथाय् वनाः रूपकुमारी प्रव्रज्यात लाभ याःगु खँ कनाः थःत नं प्रव्रजित याना बिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। वसपोल शाक्यमुनिं पूर्णकुमारयात प्रव्रजित याका बिज्यात। कुमारलिसे वःपिं सुरक्षा पुचःत भिक्षु पूर्णयात वन्दना यानाः अनुमति कयाः लिहां वन। थौंया च्याप्टर थन हे क्वचाल। न्यनादीगुलिं यक्व सुभाय् दु।